नाज़रीन, नौशर फ़िरोज़ मां ख़बर आहे अव्हां ताईं पहुचायूं पिया। ज़ाहिद हुसैन खोखर जी रिपोर्ट मुताबिक़ सिंधी अदबी संगत शाख बचल महर जी चूंड गॾिजाणी ज़िले राब्ता सेक्रेटरी सैयद मुख़्तियार अली शाह मुख़्तियार ऐं चूंड कमेटी जे मेंबरनि मोहब्बती मलाह ऐं सुबहान सोज़ जतोई जी अॻवानी में थी, जंहिंमें सेक्रेटरी मोहम्मद सोढल महर, जॉइंट सेक्रेटरी ग़ुलाम हुसैन कल्होड़ो, खज़ांची मीर हसन महर, ऑडिटर गुल बका उमरानी ऐं काउंसलर एजाज़ ममनाई चूंडिया विया। जॾहिं त कारोबारी कमेटी ते चूंडियल उहिदेदारनि में एम ज़फ़र तगर, हाजी खुदाबख्श सोलंगी, गुल हसन महर, इल्ताफ़ हुसैन महर खे चूंडियो वियो। हिन अहम इजलास में एडवोकेट नईमुद्दीन खोसो, उस्ताद असद रज़ा इमामी ख़ुसूसी शिरकत कई। इजलास में सभिनी मेंबरनि पंहिंजूं नक़ोर लिखणियूं पेश कयूं। इजलास जे आख़िर में ज़िले राब्ता सेक्रेटरी मुख़्तियार अली शाह मुख़्तियार सदारती ख़िताब कंदे चयो त मौजूदा दौर में सिंधी अदबी संगत ई वाहिद तनज़ीम आहे जेका सिंधी ॿोलीअ जी बका लाइ जिदोजहद करी रही आहे। उनखे अञा बि वधीक कमु करण जी ज़रूरत आहे। संजीदा अदीबनि खे अॻिते अची ऐं सिंध ऐं सिंधियुनि जे हक़नि जी हिफ़ाज़त करणी पवंदी। इजलास जे आख़िर में रिफ्रेशमेंट जो एहतमाम कयो वियो।